रहे सैं। ले भी राम। ये के करण लाग रही तू? पप्पा, इनकै मिलणा चाहूँ थी। पप्पा? हाँ। या कौन है? या तेरी नई मम्मी है। नई मम्मी? हाँ। अब कान खोल के सुन ले तगाजे तै, एक तो इसनै इसका कमरा दिखा। बाबू, तन्नै कती शर्म नहीं आई? मेरी माँ नै मरे कितने दिन होए हैं अर तू यो काम कर ल्याया। मेरे तै पूछ तो लेंदा एक बै। तेरे तै के पूछणा है? तू इस घर की दादी है के? हैं? ब्याह करके लाया हूँ, मेरी मर्जी है। अरे तेरी माँ नै मरे कितने दिन होए हैं, वा मरगी मरागी, या खाली जिंदगी न्यूए काटूं मैं? सुणो है, वा तो एक बाळक सै, इस तरह क्यों बात करण लाग रहे हो? प्यार तै समझाओगे तो समझ जाएगी। तो इन्नै कम तै कम न्यू तो सोचना चाहिए के कहण लाग रही है। कोई बात ना, लाडो उरै नै। तू तो मेरे तै बातें मतना करै, तेरे तै तो मन्नै हाथ जोड़ लिए। किस तरह रिएक्ट करण लाग रही तू? बाबू, मैं सही रिएक्ट करूँ हूँ। मेरे तै पूछनी चाहिए थी बाबू तन्नै एक बार, मैं तेरी बेटी हूँ। अच्छा, तू मेरी बेटी है तो मेरे सिर पर बैठेगी, बेटी है तो बेटी बनकै रह। कोई बात ना, थोड़े दिन में आदत हो जाएगी। बेटा, मेरी बात सुन। तू तो मन्नै बेटा कहवै मतना, ठीक है, लिकड़ जा मेरे घर तै। किस तरह बोलण लाग रही तू, हैं? बाबू, लिकड़ जा मेरे घर तै। मैं सही कहूँ हूँ, मैं कोनी काढण आली इसकी बेटी, अर ना ए मेरी कदे माँ बन सकती। मैं तेरे तै कहूँ हूँ चुप रह जा, ना एक और धरूंगा तेरे। बाबू, इस लुगाई के ऊपर तू मेरे ऊपर हाथ ठावैगा? क्यों, तेरे पे क्यों नहीं ठाऊंगा? या चाहवै न्यू है बाबू, या न्यूए आई है। ये न्यूए आई है, चुप चाली चली जा आड़ै तै, ना एक धौल में तेरे सबके बाहर आवैगा। कोई बात ना। कोई बात ना। यानी तू इसका बुरा मत मानिए, ये बदतमीज है यार। चाल, कमरे में चाल। माँ, तू जब तै गई ना, मैं कती अकेली रह रही हूँ। तो बाबू ने भी दूसरा ब्याह कर लिया माँ। माँ, तेरी जगह मैं किसे नै नहीं दे सकती माँ, या तो तू ही आ जा, मन्नै ले जा। मैं उस लुगाई नै नहीं रहण दूंगी आड़ै इस घर में। बाबू जी कुछ भी कर ले, मैं कदे एक्सेप्ट नहीं करूँ उसनै। मेरी माँ की जगह उसनै कदे देऊँ ही कोनी मैं। तमन्ना, तू क्यों रोण लाग रही है? रोण के दिन तो उसके हैं, उसनै ना इतनी मजबूर कर दूंगी मैं इब रोण पे, वा ना खुद घर छोड़ के भाज जागी। मैं नहीं जीण दूं उसनै। जो उन्नै सोची है ना इस घर में आण की, आई तो इस घर में वा अपणी मर्जी तै है, पर वा जावेगी सिर्फ मेरी मर्जी तै। डांगरां नै बांध्या बाहर? बांध्या था माँ। बेटा, वा सानी और काढ्या करैं तो खोर की, सूख ज्या, बाल लाग ज्या। सांझ कै गेर आं ना तो चाट तो आल्ली ए पावै, फेर वा और चाट पड़ै वा और आल्ली खोर हो ज्या सै। माँ, वा काल टीका नहीं करया, मैं कट्ठी करके। बेटा, तू क्यूकर मुंह लटका रह्या है रे? के बात होगी रे? किमे बात कोनी भाई, बस। किमे तो बात सै बेटा, न्यू तो उदास ना रह्या करै तू। बात तो माँ बहुत बड्डी होगी। बहुत बड्डी होगी? हाँ। अरे के बात होगी, बताओगा जिद्दे तो बेरा पाटैगा हमनै भी। भाई, उस राक्षस नै दोबारा ब्याह कर लिया रे। हाँ? है के? हाँ रे, या दुनिया क्यूकर बावली हो रही सै? हैं? तहकीकात करके रिश्ते करया करैं, रिश्तेदारियां में पूछ्या करैं। न्यू बेरा अक ओ माणस खाणा सै, किसनै डोब दी अपणी बेटी। एक बेटी की बलि और चढ़ेगी बेटा इब। वाए तो माँ, इबे तो म्हारी भाण की चिता भी सीळी कोनी होई थी, अर उसनै दूसरी शादी कर ली। मैं तो न्यू कहूँ माँ, जिंदा नै खा जाऊं मैं। बेटा, ढीली डोर तो आपां नै ही छोड़ दी। अपणी छोरी मारी थी ना, उसे टाइम पर उसका इंतजाम बांध देंदे ना, जेल जाल में गिरवा द्या, तो यो किमे ना मुकलावे करै। बस थोड़े से दोहती कान देख गए, अक उसका कौन धणी होगा, और छोरी क्यां के सहारै रहवैगी? इब क्यां के सहारै रहवैगी वा? सही कह सै। बिरान माटी तो उसे की करेंगे हो। अर बेटा, मौसी कदे किसे की माँ नहीं बन सकती, वा तो अपणी औलाद की ए माँ बन सकै है, जो अपणा ओदर तै औलाद पैदा करै सै। वो तो माँ तन्नै रोक लिया, नहीं तो उसे टाइम पर चक्कू बिठा दियो उसका मैं। भाई तू मार दे रे, दो दो अर्थी उठैं रे, तन्नै जेल में जाणा था, बाहण मर ए गई थी। सो मेरे होश तै काम ले मेरे भाई, ठीक है ना, जोश में नुकसान हो लेगा। अरे जोश में लेणे कोनी देते हम काम, फटणी न्यू कहो, अपणी बदनामी, इसमें अपणा ही बुरा होगा। अरे अबे गंदा गेल्यां गंदा होगा के तू? गंदा गेल्यां गंदा ही होणा पड़ै है भाई, नहीं तो या जिंदगी जीण जोगी कोनी रहंदी। अरे बेटा, थोड़ा सा सोच समझ के ठाया कर कदम। इतना मत ना उफणै। आज लग माँ सोच अर समझ रहा था मैं, लेकिन आज जोश तै काम ल्यूंगा, आज उसके घरां जाऊंगा, उसनै जान तै मारूंगा अर अपणी छोरी नै अपणे घरां लेके आऊंगा। बेटा, चल या बात तो तेरी ठीक सै, दो तीन आड़ै राख ल्यांगे, थारी भाणजी पळैगी तो धर्म ए होवैगा, आड़ै पढ़ा लिखा ल्यांगे। फेर बेटा, तू जो बोलण लाग रह्या सै ना, ये किमे ठीक ना लागदी मन्नै। माँ, यो ही करूंगा मैं, मेरा भीतर का यो ही मानना है, उस साला नै गेर कै आधा काट दूं। मन्नै तम रोक ना दियो बस। भाई, मन्नै आज छोड़ दे बस, आज उसका आखिरी दिन होगा, या तो मेरा या उसका। रुक, रुक, मन्ना करे यार। अरे भाई, जिस दो भाण मेरे हाथ पै राखी बांध्या करती, अरे वाए कोनी रही रे। हैं? अरे अपणे गेल खेल्या करती। अरे फिर अब बाण म्हारी भी तो थी। वाए बाण कोनी रही। माँ की बाण म्हारी भी तो थी वा फिर। लो जी, चाय। चाय ले आई। खड़ी क्यों है? बैठ जा। मेरे पे तो रोटी सब्जी पड़ी है बनानी। और पोछा झाड़ू रह रहा, घणा काम। बैठ जा, बना लिए, सारी उम्र पड़ी है। हैं? मैं भी कित लग गया। अच्छा, मैं आपसे एक बात पूछूं? हाँ। तमन्ना स्कूल में क्यों ना जाती? के करेगी स्कूल में जाके? अरे 10वीं होगी, भतेरा। फिर इब ना पढ़ेगी तो और कद पढ़ेगी? बालकां की उम्र तो या ही होवे है, और आगे जाके फिर परिवार किसा मिल जा। अरे पढ़ा के के बैरिस्टर लगाणी सै वा, ब्याह ही करना है, टाइम सिर कर द्यांगे। देखो जी, आपकी सारी बात जायज है, पर वो कह्या करै ना, अपणे बालक का पैरां पे खड़ा होणा बहुत जरूरी है। ये दुखां के पहाड़ बेरा नहीं पाटते, कद टूट जा। उसके धोरै कम तै कम संभलण की शक्ति तो होगी, नू तो होगी कि वा पढ़ी लिखी है, किते कमा खा लेगी। आगे किसनै के बेरा? तन्नै उसकी घणी चिंता करण की जरूरत ना सै, ठीक सै? भाण बेटी नै घर का काम आणा चाहिए, घर का काम सिखा दे उसनै, और फालतू चिंता करण की जरूरत नहीं है। लागी पढ़ाई, पढ़ाई, लागी शिक्षा देण मन्नै। छोरी नै इतना ही ज्ञान भतेरा हो सै कि वा अपणा अगला घर बसा सकै अर वंश चला सकै। इस तै फालतू ज्ञान देण की जरूरत ना सै। आप तो स्याणा पुराणे विचारां में जियो हो। आज की जनरेशन देखो, किसी की छोरी पायलट बन रही है, किसी की छोरी रेल चलावै है, किसी की छोरी घर नै चलावै है। अरे, चाहे जहाज चलावती हो किसे की, हमनै दूसरे का ठेका कोन्या, अपणे के जिम्मेदार सां। ठीक, घर में ब्याह देंगे, अपणा धंधा करेगी, अगले घर नै संभालेगी। आजकल की छोरियां का बेरा सै, घर तै बाहर लिकड़ती है, 70 खसम बणावै सै, किसे नै बेरा नहीं पाटता। कुण संभालेगा उन्नै? अपणे घर नै ठीक सै, अर तन्नै घणी ज्ञान देण की जरूरत सै नहीं, समझ गई? ठीक सै जी। अरे तेरे न्यू मुंह क्यूकर लटक रहा है? ओहो, तेरे तो बुखार सै। सुण ले, कोई काम करण की जरूरत नहीं सै, तू आराम कर ले, वा छोरी सारा काम अपणे आप कर लेगी। वा अकेली काम क्यूकर करेगी? अर आप तो इस तरह व्यवहार करो, सुणो तो उसके। के उसके? अरे बाप सूं उसका, और के हूँ? हाँ जी। और घर का काम ना करेगी, सीखै ना गी तो आगे जाके के करेगी? ठीक। हाँ, न्यू कर, तू रेस्ट कर ले, मैं उस छोरी नै कहूँ हूँ, घर के काम वा आप कर लेगी। इसा बाप तो मैंने पहली बार देखा, जो अपनी बेटी का दुश्मन बन रहा है। कोई तो न्यू सोचा करे कि मेरी बेटी मेरे सपने पूरे करे, मेरा नाम रोशन करे। और यो पाणी धर दे, नहाऊंगी। ये के करण लाग रही है? बाबू, पाणी गरम टेकूं थी, नहाऊंगी। नहाऊंगी? बरात में चढ़ेगी? नहाऊंगी। वो घर का काम कर लिए सारा, वो तेरी माँ बीमार सै। क्यों बाबू? माँ को लाग रही हो जी गोली, मैं ना करूँ किमे काम, आपे कर लेगी वा, मैं तारी आ री जो। बणाऊं तन्नै, मैं तारी आ री है जो, तेरी माँ सै, ढंग तै बोलिए। साजन माँ मैं भी ना बोलूं बाबू, मैं तो उसनै माँ। रे जूतड़ा नै पाड़ कै हाथ में दे दूंगा, कदे फालतू बणती हो, समझ गई? माँ नहीं कहूंगी, क्यों नहीं कहेगी माँ? बाबू, मैं जो माँ नहीं मानती उसनै, क्यों माँ कहूँ मैं? माँ नहीं मानती। बाबू, तू मन्नै किते तै ठा कै ले जा रहा के? ले है जिब्बे मेरे मार दे है, ले है जिब्बे मेरे मार दे बाबू। आज मेरी माँ जिंदा होती ना, मैं इतनी नहीं रोऊं मैं बाबू। जितनी मन्ने आज रोणा पड़ रहा है, इतने अत्याचार होण लाग रहे हैं। वो तो काल आई थी, उसकी वजह तै तू मेरे थप्पड़ मारे है। ठीक थप्पड़ खावै है तू, तेरे समझ में नहीं आती अब बात, हैं? अरे और सुन ले, चाहे वा बीमार हो चाहे ना हो, ईब तै आगे तै घर का सारा काम तन्ने करणा पड़ेगा। अर के माँ माँ ला रही तू? के थी तेरी माँ? बाबू, मेरी माँ थी ना, वो तो मन्ने बेरा है। तू कहेगा ना, तो मैं एक एक काम कर लूंगी, पर वा लुगाई अगर मेरे तै न्यू कहेगी ना, यो काम कर ले, मैं कती नहीं करूंगी पापा। मैं तेरे धूतरा पकड़ के हाथ में दे दूंगा, समझ गई? चुप तली काम कर ले जाकर। आई सै अड़ै, किसकी सिखाई फिरण लाग रही है, न्यू समझ में नहीं आमता। आज तो रोटियां नै दोफारा हो गया, कती को डाणे बनेगी। तगाजे तगाजे तै कर लूं काम, भूख लाग रही है। तमन्ना, सब्जी क्यों काटण लाग रही है? रोटी सब्जी तो मन्ने बना के रखी है, इन्हें सांझ नै बना लेंगे। कोन्या खाणे तेरे पलोथणे मन्ने, ठीक? बख्श दे मन्ने, छोड़ दे मेरा पैंडा। क्यों मेरे पाछे पड़ रही है तू हाथ धो कै नै? बेटा, इसी मैंने के गलती कर दी? तू मेरे ते इतनी नफरत क्यों करे है? अगर कुछ बात है तो मन्ने तो बता सके है, अपनी माँ समझ के ना। ये आंसू है ना, मन्ने ना दिखावे, अर ना मन्ने तेरे इस रहम की जरूरत, ठीक है? बेटी, मैं तो ना तरसे जाऊं हूँ, जिस दिन तै आई हूँ ना, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि तू मन्ने माँ कहती कहती डोले पूरे घर में। तरसूं बेटी मैं तेरे मुंह तै माँ सुणन खातर। तमन्ना, हो सके है भगवान ने या माँ के रूप में तारी हो। मैं कितनी नफरत करूँ हूँ, फिर भी मन्ने प्यार ते बोले है, बेटी बेटी कह के बोले है। तमन्ना, के सोचण लागी? माँ। हाँ, माँ। बेटी, जरूरी नहीं होता कि माँ एक पेट पाड़ के बालक ने जामे, वो है माँ के। बेरा ना माँ, आज तो बेरा ना मेरे दिल तै न्यू होवे है कि जिस तरह मेरी माँ कह्या करती ना, उसी ए आवाज लागे है अर न्यू लागे जणु तो मेरी माँ आ गई तेरे में। तो मैं के तेरी माँ कोन्या बेटा? रो मत ना लाडो, रोण के दिन गए। आंसू पूंछ अर रोटी खा ले। देख, मन्ने तेरी खातर ना रोटी सब्जी बना रखी है, अर वो भी तेरी पसंद की सब्जी। माँ, घणे दिन हो गए थे माँ कहे मन्ने। बस मैं आ गई ना, चुप हो जा। बस तो ऐसा लगे कुछ भी काम ना करूँ, ना किते जाऊँ, तेरे धोरे बैठी रहूँ माँ। तेरे तै बात करनी बहुत ज्यादा माँ मन्ने। मैं तेरे धोरे हूँ अर मैं तेरे दूर कोनी जाती बेटी। चुप हो जा। बेरा ना माँ, एकदम तै जब तू इस घर में आई, जब तो मन्ने न्यू सोची कि या मन्ने बर्बाद करके लिकड़ेगी इस घर तै, मन्ने मार के लिकड़ेगी इस घर तै। माँ, मन्ने तो समझी कोन्या। हे बेरा ना, मेरे दिल तै न्यू लिकड़ गया माँ, तू है मेरी माँ है। वा माँ, तू है आगी। माँ, मन्ने मेरी माँ की गोदी में सोए घणे दिन हो गए। आज तू मन्ने अपने आंचल में लुटा ले, अपनी गोदी में लुटा ले मन्ने। हाँ बेटी। मैं भी जब तै इस घर में आई थी ना, मन्ने वो घर सूना सूना लाग्या करता। पर जब तै ना इन्ने होठां तै माँ कही ना, तो वो घर पराए तै भी अपना लागण लग गया। इब तो मेरी बेटी नाराज नहीं है मेरे तै। माँ, मन्ने सुकून मिला है तेरी गोदी में ही। चुप हो जा, बस इब तेरे रोण के दिन गए, इब तेरी माँ आ गई तेरे धोरे। माँ, बहुत दुखी रही मैं। इब राजी रहूंगी माँ, मैं बहुत दुखी रही भला। बस, इब चुप हो जा। स्याणी, के बात होगी? उल्टी लाग रही है। उल्टी लाग रही है? हाँ। अच्छा, चल डॉक्टर के ले चलूं मैं तन्ने जित। ना ना, डॉक्टर के करूंगी? हैं बावली, उल्टी लाग रही तेरे, किमे तकलीफ होगी तो? चल। इसे होश में तो स्याणा उल्टी लाग्या करे। इसे होश में मतलब? किसे होश में? बावले रह गए आप भी। आप पापा बनने वाले हो। हैं? मैं पापा बनने वाला हूँ? बावली, देख, मन्ने बेरा है, इबके ना पक्का छोरा होगा। हैं? एक छोरा हो जा, ये वंश चाल जा, म्हारी चौधर बनी की बनी रह जा। मैं तो उस दिन की बाट देखूं, इतना जल्दी आओ। डॉक्टर साहब का फोन। हाँ जी डॉक्टर साहब। हाँ जी अजय जी। हाँ जी। नमस्कार। हाँ डॉक्टर साहब, मैं तो बाट देखूं था फोन की। अच्छा, आपको बधाई हो, आप एक बेटी के बाप बनने वाले हो। के कहा? आप एक बेटी के बाप बनने वाले हो। बेटी के बाप? हाँ जी। मतलब छोरा नहीं है? ना जी, छोरी है। क्यों, आप खुश नहीं होए? मेरे कर्म इतने माड़े नहीं हो सकते। या छोरी तो जो पहलड़ी गैल करया था, इसके लिए खातर मन्ने इस दूसरी बीरबानी की भी चाहे बलि देणी पड़ो। मारूंगा इसने भी पहलड़ी की ढाळ, पर इस छोरी ने जन्म नहीं लेण दूं। चल। आ गए आप? मैं तो आप की बाट देखूं थी। किस टाइम लेके चलोगे मन्ने हॉस्पिटल में? लेके चलूंगा। आज की डेट दे रखी थी डॉक्टर ने। हाँ, तू थोड़ी देर रेस्ट कर ले, लेके चलूंगा। ठीक सै तो जी, जब लेके चालो, जब चाल पड़ियो। तमन्ना ने कह के ना, इतने चाय बनवा दो तो फिर। हाँ, मैं चाय बनवा दूँ। डॉक्टर ने न्यू कही है, तकिया नहीं लगाणा। हाँ, तो फिर। लोट जाइए। साली के बीच। शर्म कोनी आंदी तन्ने? हाय, ये ना, तुम क्यों कर रहे हो? हैं? तुम किस तरह आए? किस तरह आए? तेरी सारी करतूतां का बेरा, हमने के कराया तू? हरामजादा, बेशरम आदमी, अर राक्षस है। तन्ने शर्म नहीं आंदी के बेशरम? तै के करण लाग रहा था? अरे तेरे दिल में दया कोनी के? राक्षस भी एक जगह के बना ले थोड़ी बहुत। अगले आज तो एक आधे ने डसण की टाल कर दूं। कंस है तू, कंस। हाँ, कंस हूं मैं, कंस। गलत टाइम पे आ गए तुम। अरे मामी, गलत टाइम पे कोनी, सही टाइम पे आए। हाँ, मेरी भाण ने खाए तेरा पेट कोनी भरया के डाकी, और तू एक भाण और खाण लाग रहा है। बाबू, जिस माँ ने मेरे ते जन्म दिया, तन्ने वा माँ खा ली। एक इस माँ ने और अपनाई थी मैं, तू इसने भी खाण चाल पड़या। यो तो वो बेशरम है जिसकी कोई हद कोन्या। इसने तो इतनी भयानक मौत देनी चाहिए जो यो तड़प तड़प के मरे, जिस तरह मेरी बेटी की आत्मा तड़पी थी। अरे, उसने छोड़ के कम से कम तू तेरी जामेड़ी की कानी तो देख लेंदा। अर इसने तो वो प्यार दिया। अरे, बिन पात्या का रूख सूं मैं, छां कर ल्यूं तो छां कोन्या। उसने जाम्या, मन्ने पाळ्या, मैं के तेरी माँ कोन्या? या तो लक्ष्मी आई थी। आपने गलत करा स्याणा। आखिरकार मन्ने बिगाड़ा के था आपका इसा? अर इस नन्ही जान ने, जिसने बाहर लिकड़ के देख्या भी नहीं, क्यों करे आपने किसे ने कुछ नहीं बिगाड़ा। बिगाड़ा सै तो मेरे भीतरले ने बिगाड़ा सै। मैं न्यू चाहूँ हूँ एक छोरा हो जाए। अच्छा। और छोरी नाम तै मन्ने इतनी नफरत हो रही है, इस करके मेरे मन में या बात आई थी। बेशरम आदमी, ओ बेवकूफ है। छोरी नहीं होंगी तो ये बहू कड़े तै आवेंगी? और जिसके घर में छोरी जन्म ले ले है ना, उसका तो भाग खुल जा। या बात कोन सोची के तन्ने? आ गंदा आदमी, के सोचा था यो? अरे एक माँ, मैं टाइम पे कह्या करता थारे ती, इसने मारण दो, इसकी घेटी काटण दो। आज यो दिन कोनी आवे रे, तम उस दिन मान जाओ तो। ना भाई, तम पापी क्यों बणो हो? यो तो राक्षस है, राक्षस। इसने के बेरा, एक माँ के किस पीड़ा तै औलाद पैदा होवे। इसने किसे चीज का ना बेरा, बस इसने तो खून करण का बेरा है। खूनी है यो, खूनी। अरे के बेटा बेटा कर रहा है? जब उदन तमन्ना ना बीच में बड़ रहा है, उदन इसकी ममता ने रोक लिए म्हामे। नहीं तू आज क्यां नै आड़े बैठा पावै था, क्यां नै यो दिन देखणा पड़ै रे म्हामे। अरे एक बात बता स्याणा, तू भी तो लुगाई तै पैदा हो रहा होगा। अक न्यू आ गया धरती पे? यो संसार बावळे चाले बेटी तरह है। अगर बेटी नहीं ना तो कुछ भी कोन्या। यो के जाणे बेटी की सार, भाण इसका नहीं, बेटी पैदा करी उनने, यो खाण चाल पड़ा। अरे राक्षस, थोड़ा भीतरले नै जगा, आत्मा तै सोच। अगर तेरा जीजा तेरी भाण नै मार के दूसरा ब्याह करके और फिर उसने भी मार देंदा, तो तेरी आत्मा के कहंदी? और तू तड़फै आज मेरे बेटे तड़फै न्यू। और आज इसका तो आत्मा सै कोनी माँ, आत्मा हो आदमी तड़फ्या करे। हाँ, ठीक कहो तम सारे। बाबू, इब भी रुक जाओ। मेरे आत्मा कोनी। मैं पछताऊं हूँ इस घर में जन्म लेके, और न्यू पछताऊं कि मैं तेरी बेटी हूँ। आत्मा मर रही थी मेरी। आज मैं किसी ने नहीं रोकूंगी बाबू। मैं पिछली बार तो मैं रोक लिए थे, मन्ने बाबू समझा था। इब ना तो तू मेरा बाबू। अरे 2 मिनट लेट हो जांदे हम, 2 मिनट लेट हो जांदे। तू मार दे री छोरी ने, हैं? वो तो शुक्र है इसने बता दी फोन करके म्हारे तै। ठीक हो। बेटी का भला हो, बचा दी जान अपनी माँ की। नानी, एक माँ तो मैंने खो दी थी, दूसरी माँ ने मैं नहीं खोण दूँ। सारे ठीक कहो, ये मेरी आत्मा ए तो मर रही थी। एक छोरे के लोभ मन्ने कितने बड़े बड़े पाप करे। ना बेरा था मन्ने। डूब के मर जा। बेटा और बेटी में इतना फर्क हो। आज के टाइम में बेटा बेटी बराबर है, चाहे कितना काढ के देख ल्यो। एक टाइम में बेटा घर तै लात मार के काढ दे है, लेकिन बेटी बुढ़ापे का सहारा बणे है। किस बहम में जीण लाग रहे हो आप? क्यां में आगे नहीं है म्हारी छोरी? पुलिस में, फौज में, रेलवे में, हर चीज में तो आगे है। फिर किस बात की कमी रहगी? आज तो के बेटी होना जरूरी है? जहाज तक चलावै बेटी आज, पर ना, निकम्मे ने बेटे की भूख में सब किमे खत्म कर दिया था। थोड़ा सा टाइम और हम नहीं आते तो। नानी, बाबू कै अक्ल भी जब लागी है ना, जब आप आए। हाँ, ना तो मेरी माँ इस माँ ने भी खो देवे, मार देवे इसने भी। आपका के बिगड़े बाबू, आपका कुछ नहीं बिगड़े। और तू क्यों बोलण लाग रहा है? उस भगवान तै मांगण की जरूरत कोनी, वो अपने हिसाब तै दे दे। जो कर्म हम तन्ने कर राख्या ना, वे कर्म ल्यावैं हैं तेरे। इब भी समय है, वो कह्या करे ना, सांझ का भूल्या होड़ वापिस आ जा ना, तो उसने भूल्या नहीं कह्या करते। देख, तेरी लाडो तरसै है कि मेरा बाप आके मन्ने छाती कै लगावे। समय रहते अगर इब अपने आप ने संभाल लोगे ना, तो बढ़िया रहेगा, ना तो आपके हाथ तै सब कुछ लिकड़ जाएगा और खाली हाथ रह जाओगे, कोई धोरे नहीं आवैगा आपके। ठीक हो तुम सारे, इस बेटे के मोह ने मैं इतना कसाई बना दिया, मेरी आंख्यां पे इतना बड़ा पर्दा पड़ जा। मन्ने न्यू ही नहीं बेरा था। आज के समय में बेटा और बेटी में कोई फर्क नहीं होता। कितने बड़े पाप कर दिए। और आज एक और पाप करण लाग रहा था। मैं माफी के लायक तो कोन्या, पर हो सके तो मन्ने माफ कर दिए। अगर आपने माफी मांगनी है ना, तो इस तै मांगो। ना माँ। इन तै मांगो। गुनहगार तो आप इनके हो, मेरे नहीं। ठीक कहो तुम। मैं तेरे सारां के आगे हाथ जोड़ के, जो मन्ने पाप करे, मैं उनकी माफी मांगू। एक बात बतावां जी, म्हारे भीतरले में इतना लावा फूटे है, इतना एक मिनट में तै इस धरती पर खो द्यां, पर म्हारा लावा पाणी करे या छोरी, बस इसकी वजह तै डट रहे हम। बेटी, मन्ने सारी उम्र तेरे तै दुख दिया, उसके तो बेटा मन्ने माफ कर। बाबू, तन्ने मेरे ते कितनी के कुछ नहीं कही, मन्ने फिर भी तू अपना बाबू ए मान्या। कदे इस तरह राख्या करती बाबू मैं तन्ने, पर मन्ने कदे नू नहीं सोचा था कि इसा काम तू कर देगा। मैं अपनी सारी गलती मानूं, सारी गलती मानूं। इब इन्ने भी समझा दो देखण आळां ने। जो ये देखण लाग रहे हैं, उन्हें भी कहूं, बेटा और बेटी में कोई भेद नहीं होता। जो गलती मैं करण जाण लाग रहा था, थारे तै हाथ जोड़कर रिक्वेस्ट करूं, इसी गलती जिंदगी में मत कर दियो। आज बेटा और बेटी एक समान हो रहे हैं। जय हरियाणा, जय हरियाणा।